आप भी चाहते हैं रानीपुरी फिल्म्स की वीडियो आप तक सबसे पहले पहुंचे, लाल बटन दबाकर सब्सक्राइब करना ना गईला सबके नजर से गईला। आज तक पवन कैले नखे सारी, आज तू जवन कैला अक्षरा के साथ हो कैला घटिया काम हो, सबके नजर से गईला। हंसिए मजाक में फंस गईले साला, ऐसन कराना में कैला हो जो गुडू बाबा रवि रंजन कहे भोजपुरी तेहू छोड़ जो, कहे भोजपुरी तेहू छोड़ जो। राइटर पर धूमन पवन मार्शल कहे तेहू तो सुधर जो, गुडू बाबा रवि रंजन कहे भोजपुरी तेहू छोड़ जो। अक्षरा के खुश नहीं देख पहले सा